नमस्कार भैया, हम हैं कृष्णा निदर्दी। क्रांति म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी लाल रंग के बटन दबा के आ कोनो भी नोटिफिकेशन ना छूटे ये खातिर है घंटा का बटन जरूर दबाई। नमस्कार, प्रणाम। अरे बाबू का हो अब तब कोयल इंतजार करी अब इंतजार के टाइम खत्म हो गई। का जब दू जना राज्य बनी जाए हाँ यह तो हम चाहतनी तो हम तो ये कहता नहीं खातिर बोला नहीं का दू जना राज्य बनी जाए हाँ तो माई से चल के बात कर लो। माई से तो अब तारा माई से क्या बात करी का बात करी तारा माई से मैंने क्या बतिया अब भागना चल गई। हाँ भाग जाए बाकी बते बना बतिया जाई दिक्कत बा बात कोई लगे माई से तारा हम क्या बात करी तो का भइल बा का भइल बा ए चल चल ली ऊपर केहू बोली या चिपके चिपके कोट में काय खातिर एक बार कह देबो तो का भइल बा। यही पर प्यारे कर ली जा तो कौन प्यार हो गई घर के लोग से ना बताइए भाग जाए मैंने घर के लोग से कौन चीज बतावेगा हो अब बता देबो एक बार तो का भइल बा। मन काम बा अच्छा तब तारा माई से ऐसे तारा कहता नहीं माई से जाके बात कर लो। तारा घर के मालिक तार माई है कि तार बाबूजी है हमारे माई से बात कर लो तो का भइल बा। काहे के तारा माई से बतिया डायरेक्ट तारा बाबूजी से बतिया ले जब टाइम हो तो बताओ कब उनका से मिली बताइबू बताओ तुम ही बताओ तो जाइए यही टाइम पर यही टाइम पर मैंने ऐसा टाइम पर जाइए हां जो करा मतलब पैर में जूता ना होके जूता ना तो बुझ लगे कितना वो गिरोई हन जूता कब का आई बा हमरा शादी करबो कि ना तारा का शादी करी हमार मजबूरी तारा बुझाई का मजबूरी बा हमारे घर के लोग राजी होई घर के लोग राजी होई पेड़ कहले तो पूछ कहले का ठीक बा हमारे घर के लोग राजी नहीं के प्यार तो हो जाला चलत फिरत में चल फिर बाप रे बाप देखी डॉक्टर पे छीटा रहता वो हो जाला चलत फिरत में हमारे घर के लोग राजी नहीं थे के बात आ हमारे के बा थोड़ा मत पूछो काहे को बताओ। अरे हम बानी हां और के बा हमार माई बिया और के बा हमार पापा बारे पापा बारे बाड़े अच्छा बारे आ हमार मेहरारू बिया 3 गो लइका आई बाप भाई हां ओ चांदनी तो रात में लौकेला ई दिन में केंगान उल्लू तो रात में लगल से दिन में केंगा